मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहे। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नइ हे, कहाँ के बर बिहाव करबो? देवता मन सकला गे, हे भगवान, लिखा हे? हाँ, अउ लानबे, हैं? हे नी? त गा, आज तो नानेच के दिन हे, अभी तो 17 ठन ला नानही हो महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे अभिनव कश्यप 100 रुपया, आयुष कश्यप के तरफ से 100 रुपया। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। ग्राम पंडरीपानी गोड़ी, सोनू महंत, इंजोरा महंत, पुत्र नमन अउ निट्टू के तरफ से 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, एला कोन दे हे गा? आयुष गुनगुन, यस, अउ पंखुड़ी गा, हाँ, पंखुड़ी के तरफ से भगवान के चरण कमल में, इहाँ भीतरी में काय खुसरे हे तेला नी जानों, जो भी हे ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिफ्ट अर्पण करे हे प्रमोद पटेल के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। ग्राम, हाँ, नोनदाहा, दरहा हे का? दाहा हे? हाँ, ओकर ओर से 50 रुपया चेहती राम राठिया, चमार सिंह राठिया अउ राय कुमार राठिया के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। करम सिंह श्यामलाल राठिया के, का नाम? दिनेश कुमार के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, श्री प्रधान राठिया, ग्राम मिंगनी कला से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तरुण राठिया, मनीषा राठिया, हाँ, कटाई पाली से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल शीतला मैया की जय। देवता मन ल कहे लग गे, हाँ, देव मन ल कथे, देख भाई, हमर कर फूटी कौड़ी नइ हे जी, हम तपस्या ल अभी उठत हन, अउ कहाँ के बर बिहाव करबो? देवता मन कथे, ए बबा, ये बिहाव नी करही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, त कइसे करबो? एक काम करो, हमन शादी खर्चा ल उठाबो कहि कहाव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, महाराज, हमन दार चाउर करबो गा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दार चाउर ल हमन करबो, खर्चा ल शादी के हमन उठाबो। शिव जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू, त मउर बांधे बर मोला का हे जी? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो बर बिहाव होही। तब विष्णु जी कथे, महाराज, सती माता जनम ले डारे हे ना, अजी सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता जलत जलत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब मैं वरदान दे रहे हंव महाराज, उही सती माता मैना गर्भ से जनम ले। मैं मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे घर में सती माता पार्वती के नाम से पैदा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब ले होश संभाले हे न महाराज, तोरे आराधना करत हे। त गा, हे नी? तोरे आराधना पूजा पाठ में लीन हे। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेले पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान लेके पार्वती शिव जी के आराधना करत हे मर्यादा से, मुड़ ल ढांके हे, माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस ते मुड़ ढांक। ए दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय के। अतका नावा नेवा नइ। आठे दिन होही तहन वहू टकरा, आठे दिन होही तहन अतका, एक कनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाव शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाव शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाव शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहांव दाई हो, नी आहे तेला कहात हे नी। अब भाई ओला समझ नी मिलत हे तब कइसे करबे? देखे, दू घांव होगे, दू घांव। गनत रहू एला के घांव आही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता मन के मर्यादा, मुंह ढांके हे। अब पूजा पाठ के सामान थारी में, तहू मन पूजा करे ल जाथो, थारी धर के जाथो नी, अइसने मंदिर वो, अच्छा नहीं, मंदिर कहिके कतक जोरदार भगवान हे हाथ ला बनाए। छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे, अच्छा नहीं, छट्ठी कहिके कतक जोर रेंगही ते अइसे अइसे करही, अइसे। हाँ, जे रेंगथे ते अइसे अइसे करे। ये हाथ ला, तहू मन आए हो अभी, तब अइसे अइसे करे हो नी। धुन चटका देथो, कोई जरूरत नहीं कहिके। एला बनाइस ते बनाइस हे हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जथे दे। ऑटोमेटिक, बीच में, है नी, नींद हे दाई ददा हो। है नी, इही ल देख के दुकान वाला मन शटर बनाए हे। कहाँ के शटर बनाती? ये भगवान के शटर हे, लब ले मुंदाथे, बट ले उघर दे। ये दे। अब इच्छा मुंदाही त नींद परही। कइसे? कइसे? धुन एको झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नी त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद परबे कही। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहबे। ये तन ल भगवान अनमोल बनाए हे। पार्वती जब ले होश संभाले हे ना, शिव जी के आराधना करत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया शिव जी के दरबार पहुंचे लग गे। मंदिर में गिस त बड़े वाला घंटा, ठना ना ना ना, इतिल देखना वो घंटा बाजत हे, अंतेल देखथस, बड़े वाला घंटा, ठना ना ना। मंदिर जाव त मंदिर वाला में बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। अतकी बनी ठिनी ले, चेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ल डोलाव, पथरा हो। वो बिंदिया लगाथे काय, माता जी के चंदन हे, आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कहाँ जात हस? घर जात हस वो? घर जात हे का? आही? अब आही तब ठीक हे, अब नी आही सोच ले, जमानत लेत होते मन। जे जमानत लेथे ते फंसथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई मन के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।